ज्वजलपा, सदां थें ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम मार्फत छिकपिन्त लसकुस यानाच्वना। जि खः छिकपिनि पासा, सदांया पासा, नुगः दुनेया पासा, जि सुलेन्द्र शाक्य। अवश्य नं छिकपिन्सं म्हस्यू सः, म्हस्यू ख्वाः। खया खत, छिकपिन्त न्ह्यःने चुलिंचू याये दयाः जि नं तसकं लय्ताः, झीगु नेपाः च्यानल नं आपालं लय्तायाच्वंगु दु। थ्व ज्याझ्वः मार्फत छिकपिन्त थीथी कलाकार, थीथी व्यक्तित्व, गु नेपाल भाषाया ख्यलय् थःगु हिचःति हाय्काः योगदान बियादीपिं थीथी भाजु मय्जुपिं नाप या थीथी कलाकारत नाप खँल्हाबल्हा यायेगु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। थ्व झ्वलय् थौं नं छम्ह पाहां दी। वय्कः पाहां सु खः लेसा? वय्कःया नां कने हे म्वाः, छिकपिन्सं ख्वाः खनेवं वय्कः म्हसीकादी। वय्कलं आपालं ल्वःकं हःम्ह कलाकार खत। खय्त ला वय्कःयात दत्या न्ह्यः हे स्वापू तये धुन खः, तर वय्कःया मां मरु हुनिं वय्कः नाप खँल्हाबल्हा याये मखन। तर थौं वय्कः प्रत्यक्ष तप्यंक वय्कः नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। वय्कः भाजु खः भीम तुलाधर। वय्कः ल्वःकं हःम्ह कलाकार झी न्ह्यःने दी। छितः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। सुभाय्। छिगु नामं छिगु म्हसीका दये धुंकल, छि भीम तुलाधर। थ्व भीम तुलाधर जुइत गुलि थाकुल? गुलि दुःख यानादिया छिसं? दकलय् न्हापां स्वयादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त जिगु पाखें ज्वजलपा, नमस्कार। छिं धयादी थें, थ्व थन तक थ्यंकेत ला यक्व दु, संघर्ष जू, यक्वं दु, मखु ला। अब फुक्कं कनेत ला झीके टाइम दइ मखु, थन नं थाकुइ, फुक्कं हानं, मखु ला, धयाच्वने नं मखु नि, धयाच्वनेगु चिज नं मखु। थन, अय्जूगुलिं झीगु मेन वस्तु छु खः, मेन विषय छु खः, उकी जक वने, थ्व फुक्कं खँ ला झीसं लिपा ल्हाये दु, लिपा लिपा। तर अय्सां थ्व भीम तुलाधरयात ल्यंकेत छु यानाच्वनादिया छिसं? व हे खः, थ्व संगीत क्षेत्रय् जिं, खः कि न्हून्हू म्ये यक्व पिकाये फु ला मरु, मखु ला, मफुसां नं आः नकतिनि तिनि, उखुन्हु छपु नेपाली म्ये, छपु म्युजिक भिडियो दय्कागु दु। व धुंकाः अले मेगु छपु, झीगु दुर्गालाल मास्टरसाहेबया छपु म्ये, व छ न्हूगु हे छेँय् वनीतिनि धाःगु पति, उइत छकः हानं व सिके फुकेस्यां यय्कूगु म्ये जूगुलिं जिं उइत छकः हानं रिमेक स्टाइलं चाहिँ रिमेक यानाच्वनागु दु, उइत एरेन्ज यानाच्वनागु दु, थ्व एरेन्ज चाहिँ झी भूपेन्द्र बज्राचार्य वय्कलं यानाच्वनादीगु दु का। तर थ्व म्ये खः ला कि म्युजिक भिडियो? थ्व चाहिँ पहिला म्ये, म्युजिक भिडियो दय्के प्लान चाहिँ व दु। तर पहिला रेकर्डिङ निं सिधय्के माल नि। रेकर्डिङ सिधये धुंकाः आः जिं थ्व व म्ये तयार जुइकाः झी डाइरेक्टर थ्व वनाः चाहिँ गय् किसिमं याये चाहिँ व नाप खँल्हाबल्हा याये जुइ। व अनुसार चाहिँ म्युजिक भिडियो चाहिँ व नेवाः म्येगु पति चाहिँ लिपा जक जुइ का। धाःसा छि उकथं संगीतय् दुथ्यानाच्वंगु दु। तर संगीतं तापाःगु मरु नि? तापाःगु ला मरु, तर अथे का, उखुन्हु थ्व कोरोनाया कारणं चाहिँ प्रोग्राम ला ठप्प हे जुल, थ्व ला थन जक मखु, संसारभरि हे व प्रब्लम दु हे दु। खः, खः। व धुंकाः भचा भचा प्रोग्राम नं जू दु, मजू धकाः टोटल्ली बन्द नं चाहिँ मरु। आः हानं जुइ, वइच्वंगु दु, खँ ला वइच्वंगु दु, वयाच्वनी, व चाहिँ याकनं याकनं जुइ का। छगू दु नि, मनूतय्सं छिगु म्ये आपालं मनूतय्सं न्यना, उकिसं सय्कूगु नं दु, मनूतय्सं छिगु म्ये न्यनापाखें सय्कूगु नं दु। तर छिगु व इगु म्ये, आः थौंकन्हय् म्ये ला पाना वये धुंकल, तर अथे खःसां नं छि गथे खः अथे छिगु जीवनय् छि मनू खासै यक्व पाःगु खने मरु धकाः धाइ मनूतय्सं। थुकिया रहस्य छु खः? आः जिं थःथम्हं तुं स्वयेबलय् ला यक्व हे पाः खने दु। आः छिकपिन्सं चाहिँ व थःथःपिनि मिखा धायेमाली का। थःथःपिनि बांलाःगु नजरं स्वःगुलिं सायद बांलाः ताःगु जुइ। बांलाःपिन्सं स्वल ला बांलाः ताइ नि, मखु ला। उके म्ये नं दु। म्ये नं दु। थ्व हे झ्वलय् खँ ल्हाये गथे कि जिं खंगु कथं एज अ भीम दाइ धाये छम्ह हनेबहःम्ह कलाकार खः। झी व झी थः जःलाखःला देय् झी पिने हिन्दी संकिपाय् गु फलां वसः पुन्की मनूत मिसात बेहोस जुइ, या मिसात थुकथं फ्ल्याट जुइ धकाः धाइ। भीम दाइके जिं खंगु कथं भीम दाइ छम्ह मनू त्वइसे च्वं। तर वसः अप्वः ब्ल्याक, अप्वः पूगु खं, तर गग ला खालि जुइ मखु। थुकिं नं छुं रहस्य दु कि? मखु, थ्व ला गग मखु कि, थ्व जिगु पावर चस्मा हे खः, खः? कि थ्व गग हिसाबं मखु, थ्व पावर चस्मा जिं थ्व स्कुलंनिसें तयाच्वनागु खः। स्कुल 7 क्लासंनिसें जिगु आः तक नं जिगु पावर चस्मा हे खः। तर वसः पुन्ले अप्वः ब्ल्याक चाहिँ खने दु नि। ब्ल्याक चाहिँ जितः चाहिँ, जिं अप्वः हरेक सोलय् चाहिँ जिं ब्ल्याक सेटय् जक वने यानाच्वनागु दु। जिगु मनं the black सेटय् जस्तै जि आः नं ब्ल्याक हे वयाच्वनागु दु। द गय् गय् ब्ल्याक हे वनासा मन खुस लगे जू का। द बांलाः ताः, वरि द बांलाः रे, सायद फुक्कसितं बांलाः ताः जुइमाः। रहस्य खास छुं मरु। खास छुं मरु। छगू दु नि न्यने जस्तै आः भीम दाइ व इलय् गु माया देउ माया धाये, नेपाल भाषां नं आपालं म्ये छिगु कथं लोकं ह्वाः दु, जः धाः एल्बम नं यक्व लोकं ह्वाः, आपालं छिसं अक्का नांया छिगु कम्पनी नं दु जुल। छगू इलय् चाहे नेपाल भाषा जुइमा, खस भाषा जुइमा, छिसं गु म्ये हालादिउ इलय् छिगु फ्यान फलोइङ ला न्हापा यक्व नं दु। व इलय् छकः लुमंकादिसँ, छिसं फर्स्ट नं छु म्ये हाःबलय् गु छिसं शंका म्ये हालादी, व फ्यान फलोइङ छकः कनादिसँ, मिस्त गुलि तक झुमे जू व छि? व टाइमय् खँ ल्हायेगु खःसा ला व ला कने माःगु खँ खः, व ला स्यूपिन्सं ला सि स्यू, मस्यूपिनि लागि नं छगू लुमंके कथं। छगू ला जिगु असं धइगु थाय् ला फुक्कसियां स्यू थाय्, असं धइगु छगू ला थ्व झीगु काठमाडौं छगू मुटु हे धाःसां ज्यू। उकी अन्थालाके जिगु अन क्यासेट पसः जुल। सुइतं नापलाये माःसा, द नापलाये माःसा, सिक्क अःपु थाय् जुल। व कारणं यानाः नं व टाइमय् चाहिँ जिगु पति छु कारणं खः, द नापलाः वइपिं फ्यानत यक्व हे दु अन पसलय्, अःपु कारणं यानाः चाहिँ उकी चाहिँ खास छुं प्रब्लम मजू। थौंकन्हय् ला अथे नापलाः वइसिके नं, थौंकन्हय् फुक्क फेसबुक वयल खः नि, फेसबुकं फुक्क फाक्क थौंकन्हय् चले जू। व टाइमय् व थ्व टाइमय् खँ ल्हायेगु खःसा, थौंकन्हय्‌पिं जिं स्वयेबलय् थौंकन्हय्‌पिं नं यक्व सिंगरत दु, बांबांलाःपिं यक्वं दइ। तर अबलय् व थौंकन्हय् चाहिँ भचा पाः खने दु। व टाइमय्, अबलय् ला झी थ्व इमेल सिमेल छुं हे चले जुइ मखु व टाइमय् ला, फेसबुक गन गन तिनि का, युट्युब स्युट्युब मवःनि का व टाइमय्। अबलय् झीगु फ्यान लेटर वइ धइगु, चिठी वइ धइगु, व तसकं तःधंगु खँ का व चाहिँ। न्हिं हे व कम से कम 8गू 10गू तक थ्यंगु दु फ्यान लेटर। अपाय्‌सकं व, मतलब गय् रेस्पोन्स बांलाः, मनूतय्‌सं गुलि यय्‌कू धइगु चिज। व अनुसार चाहिँ जिं अबलय् खुब मेहनत नं जूगु खः, मखु ला। अबलय् न्ह्याबलें छगू इतिहास धायेमाली का छगू। थ्व दु नि, व इतिहासया खँ अय्‌सां नं आः कन्हय् न्ह्याइपुसे च्वं। कन्हय् न्ह्याइपुसे च्वं। मस्यूपिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्सं, ए, फलां भिं तुलाधर नि, वय्‌कः खनिसा रे, आः नं गु खँ ल्हाये मौत, छ अजू चाइ। तर अथे खःसां नं छगू फ्यान फलोइङ झ्वलय् गु धाइ नि मनूतय्‌सं, मिस्तय्‌सं स्पेसल, मिस्तय् नं खँ ल्हानाच्वना। छि द तसकं यः, छि म्ये ला झन धन हे यः, छि नाप इहिपाः याये मं दु, या छित तसकं नापलाये मं दु धकाः व धाइपिं या फोन याइपिं या मेल पाखें या गु धाये मेल मखु कि पौ पाखें। व पपुलर जुइका व ला स्वाभाविक खँ खः, न्ह्याथाय् नं जुइ चिज, व झन यक्व अन ला छिसं ला गय् बिचाः यानादिया? जिं अथे जूगुलिं चाहिँ, तर जि अय् लाइनय् चाहिँ मवना कि, मतलब, उइत बांलाक रेस्पेक्ट याना, सुनानं चाहिँ बांलाक व च्वयागु चिज चाहिँ उइ स्वीकार चाहिँ याना, तर व गु लाइनय् चाहिँ मवना का, उकी चाहिँ। अय् मतलब यक्वसियां लेटर वःगु दु, तर उइ ल्यूल्यू चाहिँ जि मवना, उइत ठीक जू, छगू एज अ फ्यान हिसाबं चाहिँ जिं एप्रिसिएट याना, एक्सेप्ट याना। तर व पौ आः नं छिके दनि कि मन्त? व जिं तयातयागु दु व पौ, तर मखु ला, व ततं ततं गय् जुइगु चाहिँ छगू बट्टा तयातयागु खः। सलामत चाहिँ दु का। थासय् धायेले थ्व पौ वइ धइगु अप्वः झी नेपाल भाषा सिबें खस भाषा अप्वः वःगु दु कि या नेपाल भाषा खः? नेपाल भाषा ला भचा कम हे जुइ थ्व, खस भाषा चाहिँ यक्व हे वःगु दु का। यक्व हे वःगु दु, उलि तक कि झी हुलाकी दाइ दु नि। व तक हे अचम्म जुइ कि, ओहो, न्हिच्छिया थुलि थुलि लेटर वइ, आः तक सुं हे, अय् तक नं द धाःगु दु का थ्व हुलाकी दाइ नं। व धइगु छगू जिगु लागि चाहिँ एकदम न्ह्याइपुसे च्वंगु हे खँ खः, मखु ला। व हे खः, आः छिगु व ई तसकं न्ह्याइपु ई, आः नं छिसं व कथं ई बियाच्वनादीगु दु। आः छिगु परिवारय् नं व कथं थः मस्त सायद अवश्य नं संगीतय् नं दी जुइ। तर अथे खःसां तबि थ्व गु संगीतय् छिसं नं अक्का धकाः छिगु कम्पनी नं दु। थ्व छि कलाकार जुइसां न्ह्यः हे दु खः ला कि या लिपा तिनि दु थ्व अक्का? व जि पहिला हे दु। पहिला अन्नपूर्ण केयर सेन्टर का दाजुपिं नाप मिले जुयाः खोले यानातयागु खः व। अले उके व हे कारणं जि थ्व म्युजिक क्षेत्रय् दुहां वःगु खास चाहिँ नि। यक्व क्यासेट ला झीसं फुक्कं न्यनेगु दत नि। नेवाः, नेपाली, हिन्दी, इङ्ग्लिस, फुक्क फाक्क, फुक्क फाक्क न्यना। छगू व नं खः, अले छगू उकिं प्रभावित जुयाः छगू, अले अबलय् जि 41 सालय् क्याम्पस जोइन जूगु टाइमय्, अले भचा भचा गिटार नं फाट्टफुट्ट थाय् सःगु कारणं यानाः चाहिँ, अले व हे प्रभावं यानाः चाहिँ थ्व जि क्षेत्रय् दुहां वःगु धायेमाली का। जिं न्यने दुगु कथं छि दाजुया, छिया हनेबहःम्हया कलाकारया दाजुकिजा नं यक्व दु धाःगु न्यना। व कथं चाहिँ झी व दु कथं छि नां थ्व भीम अथे जूगु खः ला कि या गुकथं थ्व भीम नां गुकथं च्वंगु खः? आ, व जिं ला मन्यना, बाःयाके मखु ला, बाः मदये धुंकल। सायद गन तक ले जिगु नां तःगु चाहिँ व जि भिं एकादशी खुन्हु बूगु कारणं चाहिँ व नां तःगु जुइमाः का। ए, व हिसाबं जुइ फु। थ्व दे छगू जि खँ न्हापा म्यागजिनय् नं जिं खँ गथे कि व इलय् चाहिँ हाकनं स्वयं कलाकार व झी नेपाःयाम्ह गु राजेश हमाल, वय्‌कः छम्ह कलाकार नाप छि जिं किपा छपा नं खना। व छु संकिपा, छु फिल्मया लागि खः? छगू फिल्म खः, व फिल्मय् छगू अभिनय हिसाबं राजेन्द्र सलोमं द सःतल, जि अबलय् ठीक हे जू, वनाबी छुं पाइ मखुनि, छगू धकाः हिसाबं व अभिनय चाहिँ यानागु का, फिल्मय् नं अभिनय। स्वयं थःगु म्ये अथे मखु? मखु, मखु, अथे मखु कि छगू एज अ सिंगर हिसाबं च्वनीगु खः ला। ठ्याक्क स्वया थः जोशी टाइमय् का ज्यू धकाः टाइपया। तर उलय् चाहिँ छगू उके छु खँ तयागु धाःसा उके स्वयं राजेश हमालजुं चाहिँ वय्‌कलं, ओहो, भीमजी, छि ला जिस्यां हे हिरो खने दु का छि धकाः धयादीगु दु वय्‌कलं। वय्‌कलं धात्थें अथे धयादीगु दु कि? आः गन हिरोत न्ह्यःने छि हिरो जुइ फइ ला, वल फइ। वल छि व यङ टाइम, वल छि नं सपले वल बांलाः खने दु ले। आः व ला हिरो हे जुल, राजेश हमाल धाल ला संसारं म्हस्यूम्ह पति जुल। आः छि चाहिँ न्ह्यःने व वय्‌कःया खँ जक जुइ का, मखु ला, व ला धाःगु जक जुइ का। छगू न्ह्याइपुगु खँ जक। छगू धायेगु थें आः थौंकन्हय् नेपाल भाषा म्ये पिहां दु, अप्वः म्ये एल्बम पिहां सिबें नं थौंकन्हय् म्युजिक भिडियोत यक्व खने दयाच्वंगु दु। थ्व झ्वलय् चाहिँ आः छिगु पिहां वःगु धइगु न्यने दु। आः छिगु थ्व वयेवयेत्यंगु गज्याः गज्याःगु म्ये खः, गथे कि आः न्हाचः छ न्हूगु छेँ झी हनेबहःम्ह कवि दुर्गालाल श्रेष्ठं धयादिल। उथें याःगु भचा फरक पहःपति म्ये छु छु वयेत्यंगु दु? आः थ्व थुकी खँ गय् धाःसा दु नि, आः न्हापा न्हापा झी च्यापु म्ये दत धायेगु, झी क्यासेट पिकायेगु, एल्बम पिकायेगु छगू अबलय् हुइम्ह हे जुल, मखु ला। आः थौंकन्हय् अथे पिकायेगु पति ला कम हे जुल, छाय्‌धाःसा थौंकन्हय् आः न सुनानं सिडी पिकायेगु बिचाः याइ, न क्यासेट पिकायेगु, व ला छगू जमाना जुइधुंकल, व झी यक्व हे पाये धुंकल। अय्‌जूगुलिं अथे च्यापु च्यापु म्ये पिकायेगु मखु जूगुलिं बरु छपु छपु म्ये यानाः चाहिँ स्पेसली युट्युबया लागि धायेमाल का। थ्व थौंकन्हय् झीसं झीगु लागि स्वकुमिपिनि लागि धइगु हे युट्युबपाखे तयाः तिनि खनेगु खः। अय्‌जूगुलिं चाहिँ उकिया कारणं चाहिँ अथे छपु छपु यानाः जिं यानाच्वनागु जुल। आः उखुन्हु तिनि छपु नेपाली म्ये यानागु दु व चाहिँ। व म्ये खय्‌त ला व मनूतय्‌सं मस्यूनिगु धायेमाल। स्यूपिन्सं ला स्यू, व सिक्क पुलांगु नं मखु, बिचय्‌पट्टि लाःगु पति म्ये, व चाहिँ यक्वस्यां मस्यू, तर म्ये चाहिँ सिक्क न्ह्याइपुसे म्ये खः। यक्वस्यां थ्व म्येत छकः भिडियो दय्‌केमाः धइगु कारणं यानाः जिं उइत हानं सुटिङ यानागु खः थ्व म्येत। व चाहिँ नेपाली जुल। आः व थ्व थौंया दिनं चाहिँ छुं एडिटिङ लगभग लगभग 90% धइथें सिधये धुंकल। आः भचा भचा ज्याझ्वः बाकि दु कि व सिधल ला व म्ये पिहां वइ जुइ सायद, यक्व टाइम काइ मखुत पिकायेत। अले व धुंकाः जिं न्हाचः नं धया, आः थ्व छ न्हूगु हे छेँ छन्हु वनी तिनि धाःगु पति थ्व सकल झी म्ह्याय् मस्तय् लागि थ्व छगू, थ्व च्वयातःगु थुलि न्ह्याइपुसे च्वंगु थ्व म्ये चाहिँ। उखुन्हु छगू जेम्स प्रधानया छगू प्रोग्रामय्, पोडकास्ट धाःगुलिं सुरुं वय्‌कलं व म्ये चाहिँ हालेमाः धकाः चाहिँ जबरजस्ती, खय्‌त ला नेपाली प्रोग्राम खःसां वयात यःगु कारणं चाहिँ हाय्‌क थ्व म्ये हालेमाः धाःगुलिं व छकू चाहिँ प्यंगू लाइन त हाला बिया। अय्‌जूगुलिं थ्व म्ये चाहिँ सुनानं न्यंपिं फुक्कसियां थ्व म्ये बांमलाः धाइपिं चाहिँ छगू ला दुर्गालाल मार्साबी सुनानं धायेत ला दया मदु। उकी मध्ये थुकी थ्व म्ये भाव बांलाक दुबे जुयावन धाःसा यक्व हे दु का थुकी न्ह्याइपुसे च्वंगु खँ त। व कारणं चाहिँ अले जिं थुइत चाहिँ छकः रिमेक याये, थुइत भतिचा, न्हापासिकं भतिचा मोडिफाई। चेन्ज याना। न्हापा चाहिँ स्वम्हेसिं हालातयागु, सञ्जीव प्रधान, दीपक बज्राचार्य व जि। आःया पालय् चाहिँ जिं आः थ्व याकःचां सिंगल भोकल यायेत्यनागु थुकी चाहिँ। धाःसा थ्व चाहिँ भचा बिस्कं पौ झी नांजाःम्ह कवि दुर्गालाल श्रेष्ठया थ्व च्वसा धयादिल। व किसिमं गु अहोभाग्य म्ये झी स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त नं व निज्वः न्यंके दःसा। व ला खः, आः थन छुं म्युजिक इन्स्ट्रुमेन्ट ला छुं मदु, अय्‌नं जिं अथेसां जिं प्यंगू लाइन त हालाबी नि। छ न्हूगु हे छेँ छन्हु वनी तिनि, अन फुक्क हे न्हूथें खनी तिनि। मां न्हू मखनी, बौ न्हू मखनी, अन फुक्क फुक्क हे छं न्हूगु खनी। अन न्हूगु क्वथाय् मतिना याइम्ह, अन न्हूगु क्वथाय् मतिना याइम्ह, छं न्हूम्ह हे पासा नं खनी तिनि, छ न्हूगु हे छेँ छन्हु वनी तिनि, अन फुक्क हे न्हूथें खनी तिनि। आः थुलि जक पुरा म्ये ला झी व फुक्कं तयारी जुइका चाहिँ न्यनेगु जुइका। यक्व यक्व सुभाय् दु छित। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थीथी ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम पाखें इपुगु न्ह्याइपुगु खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। झी हनेबहःम्ह कलाकार, हनेबहःम्ह व्यक्तित्व भीम तुलाधर नाप। वय्‌कः नाप खँल्हाबल्हा हाकनं यायेगु जुइ आः पलख दिपाका। दिपा लिपा हाकनं लसकुस यानाच्वना छिकपिन्त ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अवश्य नं ज्याझ्वः छिकपिन्सं झीगु नेपाः च्यानल मार्फत स्वयाच्वनादीगु दु। थौं हनेबहःम्ह कलाकार, नांजाःम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार भीम तुलाधरजु, वय्कः नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। वय्कःयात हाकनं लसकुस याये, छितः ज्याझ्वःस हाकनं लसकुस यानाच्वना। थुगु न्हाचः झी न्ह्याइपुक न्ह्याइपुक खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। छिसं म्ये नं न्यंकादिल, झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्त। थ्व झी नेपाल भाषाया म्ये स्टेजय् हालीबलय् व खस भाषाया म्ये हालीबलय् छु भाव खंकादिया छिसं? हालिउ ला वया खः, मखु ला, नेपाली जुइमा, खस भाषा जुइमा या नेवाः जुइमा, स्टेज वया खः। उकी खासै छुं फरक ला मताय्का जिं। तर उले फरक सिकें नं थन नेवाः झीगु कार्यक्रम सिकें अप्वः नेपाली अप्वः जू खने दु का। नेवाः कार्यक्रम चाहिँ एकदमै कम जू का। व छगू कारण छु धाःसा थ्व झीगु, थ्व धायेगु जक खँ जुइ मखु ला, धयाथें धइथें ला जुइ मखु। थ्व नेवाः कार्यक्रम कम जू कारण चाहिँ झी मेन स्पोन्सरका चाहिँ कारण यानाः चाहिँ कम जू खने दु। प्लस अले नेवाः कार्यक्रम गुलि नं जुइ, थ्व कलाकारतय्त चाहिँ पारिश्रमिक खँ पिहां वइ अन धायेक। गुलि फु उलि कम बिया जिल, सितकं जिल, अय् जक खँ बिचार वइ का मनूतय्के। छाय्धाःसा नेवाः नि खँ नेपाल जिल्लाय् चाहिँ व प्रोफेसनल हिसाबं थः थमन तुं झीगु थः भाय्त पाकिउ वल मज्यू। अय्जूगुलिं गुलि नं प्रोग्राम याइपिं अर्गनाइजर दइ नि, वय्कःपिन्सं पहिला प्लान यानाः चाहिँ बीमाः कलाकारतय्त बांलाक बीमाः। छाय् नेपाली उलि बिस उइसिकें अप्वः झी नेवालय् बीमाः रे। अय् किसिमं छगू भाव वय्कः भीम दाइ थुगु खँ नाप जि स्वाके गथे कि व म्ये हालिउ झ्वलय् जुइमा या झी फिल्मय् म्हितेउ झ्वलय् जुइमा नेपाल भाषा धाल कि भचा म्हो जक धिबा ब्यू या सितकं ग्वाहालि कथं जक जुइ। तर अन खस भाषा वनेसाथ व झी गु प्रोफेसनल जुया वनेउ। व थ्वया थासय् अपाय्सकं पाः। थ्व पाकिउ ज्या छितः गुलि तक जू? मजू मखु जू, मखु ला, अय्जूगुलिं आःयात चाहिँ अय् किसिमं झी जुन जुन धाःसा न्ह्याबलें झी क्वय् क्वय् लानाच्वनी नि, मखु ला। ए, नेवाः म्ये बरु नेपाली हाल का धाइबी मनूतय्सं। खः ला खः कि, नेवाः सिकें नेपाली हाल धाःसा अप्वःसियां न्यनी जुल, आः गन 100य् नेवाः न्यनीपिं 5% जक दइ धायेमाली का, मखु ला, नेपाली सिकें थ्व थासय्, झीगु देशय्। अय्जूगुलिं नं भतिचा झीसं बिचाः यायेमाः थुकी चाहिँ नि। झीगु भाय् थकाय् मेपिन्सं छु खेँपिं, खस भाषा ल्हाइपिन्सं थकाः ला वइ मखु नि। गन गन अय् बिचाः याये सिकें बरु झी हे थुकी गय् यानाः छकः सहलह यानाः वन धाःसा अझ सहलह रे, अनेकौं बिचाः पिहां वइ अन धायेक मखु ला। उकी जिगु पाखें नं जिं वया धाये कि थ्व धइगु कार्यक्रम झीसं नेवाःतय् लागि टाइम टाइमय् झी चाहे फिल्मय् जुइमा, चाहे थ्व म्ये हालिउ प्रोग्रामय् जुइमा, अथवा थ्व कम्पिटिसन त दइ नि, जस्तो कि नेवाः म्ये कम्पिटिसन त अय् यानाः जिल ला, आखिर ला न्हापा न्हापा धिबा जक नं थन खँ ल्हाये थन मछिंगु कारण छु धाःसा, धिबा जक धाल धाःसा नं कम जुयावनी खने दु। धिबा न्हापा न्हापा जस्तो कि झी मचाबलय् जिं नं यक्व हे स्वया, त्वाः त्वालय् झी सांस्कृतिक कार्यक्रम धकाः चाहिँ झी मदन दाइनिसें कयाः यक्व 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 हे स्वया का मचाबलय्। अबलय् नं खास ला पारिश्रमिक मब्यू ला खइ मखु, तर एकदम थौंकन्हय् थें कम ला जुइ। तर अथे अय् प्रोग्राम चाहिँ त्वाः त्वालय् झी गन बालय् बालय्, बाबालय्, त्वालय् त्वालय् अय् चाहिँ यानावन धाःसा छुं भचा नं दइ का, उकिं छुं न्हून्हू चिज त पिहां वइ, मखु ला। न्हून्हू म्ये न्यने खनी, न्हून्हू कलाकारतय् सः न्यने दइ। अय् चाहिँ थ्व गुलि नं झीगु, छि स्वकुमि हजुपिं गनं थःथः त्वालय् चाहिँ अय् चाहिँ यानावनेमाल का। उकिं ला अले थौंकन्हय् जिं न्हाचः धाइथें तुं कलाकारत नं छुं भचा यानाः चाहिँ बियाः चाहिँ स्पोन्सर चाहिँ बल्लाकेमा, व बल्लात धाःसा चाहिँ अवश्य नं न्हून्हू चिज, न्हून्हू कलाकारतय् सः न्यने दइ झीसं। अवश्य खः खँ ल्हानादिल। थुगु झी येँया नुगः छुं झी थ्व असं बजाः छगू तसकं लोकंह्वाःगु थाय् खत, अन हे जन्म जुयादीम्ह नं खत। तर असं बजारय् जन्म जुयाः छि छम्ह भीम तुलाधर जुयाः म्हसीकल, यक्वसिनं म्हसीका नं दिल। तर थ्व भीम तुलाधर चाहिँ थ्व नेपाल भाषा या खस भाषा, छु भाषां छितः म्हस्यू खः भीम तुलाधर धकाः? खस भाषां खः पहिला द म्हस्यू चाहिँ। गय् जुयाः जुल धाःसा न्हापा जिगु पहिलो म्ये हालेत ला जिं नेवाः म्ये हालु खः, स्टेजय्, एकेडेमी फर्स्ट नेवाः म्ये, तर हाःसां व स्टेजय् हालु जुल। तर रेकर्डिङ यानाः पिहां वःगु म्ये चाहिँ नेपाली हे खः, खस भाय् पति म्ये, उकिं यानाः द अप्वःसियां म्हस्यू ताय्क। वगु छगू टाइम चाहिँ भीम तुलाधर धायेवं मनूतय्सं व इमेजिन याइ कि सँ ताःगलय् नं तःम्ह पति, भचा म्हथरकःम्ह पति, अप्वः चस्मा तइतइ धकाः इमेजिन जुइ। तर अय्सां छगू म्हसीका वगु म्ये हालेत चाहिँ मनूतय्सं सँया ला ययेमाः, या छगू थःगु फलां किसिमं चाहिँ वसः पुनेमाः धकाः अय् दु। छितः व किसिमं छगू जुइगु लागि, व सँ लयेगु लागि छगू हःपाः प्रेरणा गय् यानाः वःगु, गुथं वःगु खः व? खास गय् खः? थ्व खास गय् धाःसा जिं अबलय् अबलय् एमटिभी च्यानल झीसं यक्व स्वयानि टिभी ला। टिभी सिभी झीसं नेपाल टिभी ला वये धुंकल वःसां नं व झीसं मेमे अबलय् चाहिँ झी क्यासेट, भिडियो क्यासेट स्वयेगु चलन दु नि। अले उकी हे झीसं चाहिँ अप्वः धइथें अप्वः इङ्ग्लिशय् स्वयेबलय् चाहिँ थ्व रोबर्ट प्लान्ट, लेड जेपेलिन भोकलिस्ट, उइपिन्सं चाहिँ अथे वं लाइन ताःक व जुल, थ्व पिङ्क फ्लोइड गुलि नं रक ब्यान्ड दु। अय् ब्यान्डपाखें चाहिँ जि नं एकदम प्रभावित जुयाः चाहिँ जिं नं सं लय् याना व जू खास कारण चाहिँ व खः का ले। अले थ्व भीम तुलाधर धायेवं धाये न्हाचः पप शैली जक अप्वः म्ये तया दु। तर भचा झी मौलिक संस्कृति ल्यंकेगु, भचा झी नेवाःतय्त अवेरनेस बीगु, छगू मनूतय्त झी पलाः ल्ह्वंकेगु या थ्व नेपाल भाषा याये माःगु किसिमं जोगेर नं म्ये भचा म्हो थें च्वं या ताये मरु नं धाइ, थ्व खः ला? मखु। अब जिं ला भजन हे हालातयागु दु, एल्बम हे पिकया दु, बुद्ध दर्शन धाःगु दु ला। व एल्बम त लिपा जुल जिगु चाहिँ। लिपा धइगु लगभग बरु पिकया नं रे, 18-20 वर्ष दयेधुंकल जू पिकया नं रे। भचा शैली चाहिँ, छाय्धाःसा जि क्लासिकलपट्टि उलि मवंगु कारण चाहिँ पप शैली चाहिँ व चाहिँ जिगु वनाच्वंगु दु। तर अथे धकाः चाहिँ याना फुक्कं म्ये जिगु पप हे जक ला मखु नि। जस्तै आः थ्व उखुन्हु याना व नेपाली म्ये छपु दु, खस भाइपट्टि, व छकः स्वयादिसँ, उकी छुं सी दइ। पप हे जक व सेन्टिमेन्टल म्ये खः व, मखु ला। न्ह्यागुसां पप धकाः ला, म्युजिक ला पप स्टाइल वल जुया जुल, मखु ला। थन व नं पप धइगु कारण चाहिँ न्हापा न्हापासा अनेकौं धायेगु दु, blues, rock and roll, rock, reggae धायेगु दु। थौंकन्हय् न्ह्यागुसां भचा प्रोग्रामिङ म्ये जुइसाथ के पप धइगु जुल। अय्सां पप हे धाइबी दु, मखु ला। छगू पप धाइबी नि, म्युजिक इन्स्ट्रुमेन्ट अय् जुइसाथ के पप धाइ। अय् खःसां नं भतिचा व सेन्टिमेन्टल भचा छुं फरक गीत दु। व याकनं वइ, उकिया लागि चाहिँ लँ च्वनादिसँ भतिचा। उकिया लागि लँ च्वनी चाहिँ अवश्य नं। छगू न्यने मास्ति वः, गथे कि आः झी भीम तुलाधरजुयात गु छिसं दुःख याना, गु किसिमं छिसं ई बिया छम्ह तिसिलाम्ह कलाकार जुयादिल। थ्व कलाकार जुइनाते थुकिया लागि छिसं दकलय् न्हापां संगीत ज्ञान गनं कयादिया, गुकथं छिसं थ्व संगीत सय्कादिया? थ्व संगीत ज्ञान हे मतलब जिं अबलय् आः 40 सालय् जिं एसएलसी बी धुंकाः, आः थौंकन्हय् थें मखु, अबलय् भतिभति छुं मखुसां 6 महिना थें ग्यापिङ दु अबलय्। उलिमछि टाइम सिटकं सट्टा मनूतय् गम स्विमिङ, गुम्ह खेलकुदपट्टि वनी, गुम्ह गन वनी, गुम्ह गन वनी धाये थें। जिं चाहिँ अले भतिचा पासा सुरेन्द्र नाप चाहिँ अले अन झी पाक्वय् गौतम सर वय्कःयाथाय् वनाः गिटार भचा स्यनागु दु का। भचा मतलब आः छुं नं छुं सय्के माली हिसाबं अले छगू निगू कर्ड यानाः चाहिँ अबलय् सय्का वनागु। प्लस अले व भचा भचा सय्का वनाच्वंगु टाइम, अले 41 साल सुरु जुल। सुरु जूबलय् अले भचा भचा म्ये नं अप्वः न्यने तये धुन, मतलब अले न्यनाः अय् छगू ग्रुप खडा जुल कि अन धाय्क पासा छम्ह अय् नापलात कि कविन्द्र शाक्य, गुम्ह कि व स्कुलंनिसें च्वयेगु बानी दुम्ह पति। अले अय् म्ये, अले वेलकम पार्टी अन गय् जुल धाःसा, नापलाः नापलाः धुंकल जिपिं, अले वेलकम पार्टी जिं अबलय् म्ये हाले धुंकाः अबलय् नं। अबलय् चाहिँ इङ्ग्लिश म्ये हालेगु का। वेलकम पार्टी चाहिँ अन अस्कलय् इङ्ग्लिश म्ये हालेगु, निपु म्ये हाले ब्यूगु दु जिं। अले अय्सा थथे हालेगु सिकं नं बरु अय्सा झी हे नेपाली भाय् म्ये दय्कूगु अझ बांलाः नं, मखु ला। छाय्धाःसा इङ्ग्लिश दुया दु थःगु धाःसा। झी हे नेपाली दय्के धकाः छगू अय् सल्लाह पिहां वल। कासाकार गाजु अले साधारण हिसाबं वं भनिदेऊ माहिलो, तिमी कसकी हौ, मेरो हो कि उसको, न ढाँटी भनिदेऊ धाःगु सिम्पल म्ये। तयार वं यात, यात जिमिसं नं टाकटुक यानाः, मेपिं छम्ह निम्ह म्युजिसियन बढे यानाः जिमिसं रेकर्डिङ यानाः पिकाना बिया का। पिकाना जक मखु कि व क्यासेटयात, व म्येयात जिमिसं नेपाल टेलिभिजनय् वनाः तक हे जिमिसं सुटिङ याना बिया का। थथे इन्डोर सुटिङ हे याना। यानाः चाहिँ छगू व टाइमय् खलुमलुमं आः चाहिँ टक्क स्वयेबलय् व भिडियो आः दुसा एकदमै गजबय् जुइ का। खला, एकदमै युनिक का व चाहिँ। गिटार नं थपाय् जक, थौंकन्हय् युकुलेले धाइ नि, थपाय् जक गिटार। अय् गिटार, ड्रम, बेस फुक्कं दु। जिपिं ब्यान्ड च्वनाः चाहिँ व प्रस्तुति अन आः तक नेपाल टेलिभिजन व टाइमय् सुनानं मयाःनिगु चिज का। न्हापा व गु ब्यान्ड यानादीगु, ब्यान्ड खास नां छु जुल छिगु? The influence जिमि ब्यान्ड नां खः। व ब्यान्ड उकी मेम्बरत फुक्क थःथः थासय् बिजी थौंकन्हय्। अले व टाइमय् चाहिँ व म्ये खनाः नं मनूतय्सं यक्वसियां, ओहो, थ्व ला भचा फरक शैली म्ये खः। अबलय् तक पप सप धाइ मखु का। न्ह्यागुसां इङ्ग्लिस टाइपको म्ये धाइ, थ्व भचा यय्कू खनेदत। वया कारणं छगू हौसला अझ मेगु बढे जुल नि। अले पासा नाप खँ ल्हानाः अले व च्वयेगु बानी दुपिन्सं ला तुरुन्त तुरुन्त च्वये फु नि। वं अथे च्यापु च्यापु म्ये दय्काः चाहिँ क्यनाः चाहिँ अले उकी पासा भाइपिं सल्लाह, विनय, निर्मल, राजेन, राजेश, कविन, अले जिमि सुरेन, न्याम्हसिगु सल्लाह यानाः चाहिँ टाकटुक यानाः जिमिसं फाटफुट कम्पोज यानाः थःथःम्हं यानाः दय्काः चाहिँ पहिलो एल्बम पिकानागु चाहिँ वया माइलो लागि धाःगु नेपाली पिकानागु खस भाइपति चाहिँ। वया खः, व गु ब्यान्डयात गु छिकपिन्सं गु चले नं जू, लोकं नं ह्वाः व ब्यान्ड, व ब्यान्डपाखें यक्व म्ये नं पिकनादिल। तर व ब्यान्ड त गुलि तक राज यात? गुलि दँ तक राज यात? अथे जुल का, व ब्यान्ड धुंकाः, व धुंकाः वला जिमि छगू मचा जोस, छगू मचा गय् धाइबलय् छगू, मचा छगू पर्फेक्ट प्रोफेसनल स्टाइलं मखु कि न्ह्यागुसां छगू अय् टाकटुक हिसाबं चाहिँ यानाः पिकानागु जुल। अले मेगु छगू नं एल्बम पिकाना जिमिसं अथे सपनीमा धाःगु पति। व आल्बम चाहिँ अले भचा मेमे फरक स्टाइल, रिकर्डिङ स्टाइल चाहिँ पुरा एनालग, पुरा सिम्पल टेकय् याना रिकर्डिङ याना नं पिकना। तर अबलय् कहानी नं यक्व हे दु धायेमाल धाःसा, छगू जोस अबलय् गय् दु धाःसा, अथे 18, 19, गुलि वर्ष थें जुइ, अथे जुइमाः। व टाइमय् रिकर्डिङ याये धाल धाःसा, सुथय् 6 बजे थ्यंक धाल, जिमि 5 बजे थ्यंक वनी रिकर्डिङ याये, अय् तक नं जूगु दु। जोस अबलय् रिकर्डिङ टाइम 24 घण्टा ला बी फइ मखु। अले का थुलि वा धि धाल, 6 बजे धाल, जिमि 5 बजे, अय् तक नं वना रिकर्डिङ याना। छगू जोस का, छगू मचा जोस धाल, ग्याउ मखु ला। अय् जोसं चाहिँ छगू अय् जुयावन, अले उनका लिपा चाहिँ अले थ्व अबलय् वये सपना वाला एल्बम ति माया धाःगु म्ये चाहिँ व टिभी प्रसार नं जुल बांलाक, व तःधंगु लोकं ह्वात। उकी भचा फरक शैली व रोशन प्रतापं गु वं थःगु स्टाइलं व चिकिचाधंगु कोठाय् सुटिङ याःसां नं, तर वं उखें थुखें यानाः मिलायेबलय् भचा मनूतय्त यय्‌काबिल। याना याःगु छगू अलग वय्‌कः अलग दु उकी पार्ट। अले व धुंकाः जिमिसं अले मेगु एल्बम पिकायेगु टाइमय् तक अले झी थ्व रिकर्डिङ सिस्टम पाना वन का। अबलय् तक अले थ्व प्रोग्रामिङ यायेगु वये, व थर्ड एल्बम चाहिँ जिजि बिसा धाःगु चाहिँ जिं याना पिकना। थ्व हे खः, संगीतय् छिगु फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड तक गु एल्बम पिहां वल, व हे टिमं पिहां वःगु खः। उथलि थ्व टिम the influence gun तनागु खः? खास व तनेमाःगु या छुटे जुइमाःगु छु जुया खः? छुटे जुइमाःगु कारण गय् धाःसा अबलय् तक सेकेन्ड एल्बम पिकनाबलय् तक थन छगू निगू ला प्रोग्राम मयानागु मखु जिमिसं याना। याःसां व हे न्हाचः धइथें अबलय् पारिश्रमिक हिसाब चाहिँ अथे मखु कि सोख हिसाबं चाहिँ वंगु नि, सोख। ध्यबा ला वइ मखु, अले फुक्कसिया फ्युचर नं बिचाः यायेमाल नि मखु ला। अय्‌जुया चाहिँ मेपिं पासापिं चाहिँ थःगु थःगु प्रोफेसनय् गुम्हं ला उखे विदेशय् वन, वनेत, गुम्हं चाहिँ थःगु प्रेसय्, थःगु ज्याझ्वलय् बिजी जुल, गुम्हं चाहिँ विनय वय्‌कः अधिवक्ता खः, वय्‌कः थःगु व लाइनय् ब्वनीपट्टि वन। उले गुलि 24 घण्टा टाइम बिल फइ मखु नि, उले जिमिसं नं खास व सोख हिसाबं यानागु ला खः नि। थ्व हे म्युजिकय् च्वना, म्युजिक यानागु ला जिमिसं नं मखु। तर मखु, अब व इलय् व खःसां नं, तर व इलय् निसें न्ह्याकूपिं मनूत आः नं सक्रिय जुयाच्वंगु दु, आः नं न्ह्याकाच्वंगु दु। धाःसा छिकपिनि बिचाः व गु आः न्ह्याकाच्वंगु बिचाः व भचा पाः जुल सा। वय्‌कःपिं प्रोफेसनल रूपं आः नं वनाच्वंगु दु नि। व ला वये ला। गुलि व ला हाला नयेमाःगु हिसाबं वनीपिं ला वने माल नि। उइ ज्या हे वये माल वं, मखु ला। अय् वनीपिं नं दु, गुम्हं चाहिँ सोख हिसाबं वइपिं नं दु। अय् हिसाबं जिपिं चाहिँ, जिमि ग्रुप चाहिँ सोख हिसाबं वया चाहिँ छगू निगू प्रोग्राम याना, सोख ला पुरा जुल नि हिसाबं वना चाहिँ, तर जिं चाहिँ हानं हालिउ चाहिँ मत्वःता। जिं ला हानं जिं हालिउ लिलि जिं कन्टिन्युटी यानाच्वनागु दु जिं। मखु ला। अच्छा, खः, पासापिं नापलाना च्वनी, नापलाःसां थौंकन्हय् ला हानं न्हाप न्हाप थें मखु नि। थौंकन्हय् ला यक्व टाइम फरक जुइगु न्हाप न्हाप सिकेन। न्ह्याम्हसां थौंकन्हय् गु छि आखन पासापिं, न्हापा गु टिमय् च्वंपिं, वालय् छकः या नापलाके मलाः? उलि तक हे मजुइगु ला। सिक्क, थाय् छाय् धाःसा, थाय् पाया हुंकल, च्वनी गुम्हं पूर्व, पश्चिम, उत्तर, एकदम पाया हुंकल। छथाय् च्वनी खःसा, न्हापा असनय् खःसा, क्यासेट पसः दु टाइमय् अन हे नापनाप लाः वइच्वनी, छगू कनेक्ट पोइन्ट दइ नि, कन्ट्याक्ट पोइन्ट। अय् पोइन्ट नं, जि च्वनी नं तापाया हुंकल। अथे यानाः तापा तापाको कारणं चाहिँ फुक्क थःथः थासय् वंगु कारणं, हेलो, व छु, हेलो हाइ तक चाहिँ उकी फेसबुकय् जुयाच्वनी। न्हाप नापनाप लाः बहनी झी कफी तुना, च्या तुना, गफ याः चाहिँ सिक्क कम जुइगु। त गु दरे न्यनेमास्ति कि भीम दाइ, छगू छु धाःसा, झी नेवाःत गु असं बजारय् आपालं नेवाःत दु खः, ऐतिहासिक थाय् नं खः। तर थौंकन्हय् खनेदु खःसा झी नेवाःत थः ऐतिहासिक थाय् त्वःता त्वःता मेथाय् मेथाय् च्वनेमाः बाध्य धाये, या थः त्वालय् च्वने ममाः धाये, व गु ऐतिहासिक थाय् व त्वःतेमाःगु हुनि व छाय् खः? आः थौंकन्हय् झी नेवाःत सिबें मेपिं यक्व दयावल। व त्वःतेमाःगु कारण छु खः? कारण थ्व थन धयाच्वना ला, थ्व ताःहाकःगु खँ जुइ, थ्व मू कारण गय् जुइ धाःसा झी राज याःगु कारण गय् धाःसा थुकी चाहिँ व झी नेवाःतय् थःथःगु छेँय् हे प्रब्लम जुइ नि थ्व फुक्क। न्हापा न्हापा मचाबलय् छखाय् छेँय् च्वनाः छगू हे परिवार चले जुनि, आः ततःधिकः जुइकाः पाना वनी, डिमान्ड पाना वनी। अनेकं न्ह्याम्हसां अथे पाना वनीगु कारणं यानाः नं अले छखाय् छेँय् च्वने फइ मखु, अन आः ब्याहा जुइ धुंकी, मचाखाचा दये धुंकी, व कारणं चाहिँ छगू समस्या मेगु अलग हे पिहां वइ धुंकाः। व कारणं नं छखाय् छेँय् च्वने अन थाय् थाकुइ। अय्‌जुयाः त्वःता त्वःता अन च्वंगु दइ। छगू कारण व, छगू कारण चाहिँ आः फुक्क छेँय्, अबुं काय् छगू पसः दत धायेवं तुं न्ह्याबलें काय् नं वया ज्या यानाच्वने धइगु नं जरुरी मरु। छाय्‌धाःसा अन वया नं काय् छम्ह जक हे दुगु, वया मेम्ह म्ह्याय्‌पिं गय् यानाः पसलय् च्वनी, व नं बुरा जुयावनी। बुरा जुइकाः ला नं बुरा फइ मखु पसलय् च्वनी। वइसिकं बरु वं पसः बरु थुकिं भचा बालं बियासां सुं भचा जुइ ला हिसाब अय्‌नं खने दु। मखु ला, थः मफय् मफय् पसलय् च्वनाः सिकं। फइ मखु, जुइ मखु। अय्‌जुयाः व कारणं यानाः नं आः थ्व असनय् नं अप्वः थें आः लगभग 50% मयाक मेमेपिं यक्व दयावंगु का। लोकल मरुपिं नं मरु दु, पसः अझ नं दनि। तर अप्वः थें चाहिँ खेँत, मतलब धायेमाली का। खेँत, मर्सेत, अयापिं नं यक्व खने दु। उकिं यानाः चाहिँ थुकी थ्व मेगु हे टपिक्स जुल थ्व झीगु। व टपिक्स छाय् धायेत्यना धाःसा जस्तै आः झी नेवाः खः, कलाकार थःथासय् दु, दकलय् न्हापां झी नेवाः, झी असं बजाय् च्वंम्ह जुल। तर व थासय् गु दु झी नेवाःतय्सं, नेवाः मखुपिन्त तकं छेँ मिया वन। अय्‌पिं नं पिहां वल। छम्ह कलाकार जूगु नातां या छम्ह अनिम नेवाः जूगु नातां छु धयादी? अथे मजूसा ज्यू या छु खः या? मखु, व छकूचा धाये धाःसा। व छकूचा गय् धाःसा, न्ह्याबलें वय् भचा पुलांगु पहः थासय् च्वनाः वय् हुलखुलय् च्वने मास्ति मवःपिं नं दनि, भचा खुल्ला थासय्। नेवाःपिन्त बरु म्यूसा ज्यू थें, तर नेवाः मखुपिन्त मिले ला भचा मेगु किसिमं जुइ ला। व चिज कारोबार धइगु चिज ला सुनां अप्वः बांलाक वइत स्वल, व ला जुइ हे जुइ थ्व चिज चाहिँ। उकी थ्व खँ चाहिँ झीसं थन, थथे जुल ला, मखु, थथे जुल ला, झी मू थासं झी न्हना मवनी धायेत्यंगु का। व ला अवश्य नं भविष्य ला झीसं बिचाः यायेमाः थ्व खँ। मतलब थ्व खँ हे स्वाःगु मेमेगु खँ यक्व दु, तर व खँ ल्हानाः झीसं खँ ल्हानाः चाहिँ थ्व ठीक ई नं गाइ मखु, थ्व ल्हानाच्वनीगु खँ नं मखु। थःत मनय् वःगु खँ छगू चाहिँ धयाब्यूगु खः जिं चाहिँ, मखु ला। सायद अय् प्रब्लम जुयाः नं मनूत त्वःता त्वःता मेथाय् वंगु जुइ फु। छगू चाहिँ मेगु खँ नं छगू धयागु दु। छगू हे थासय् गुचुमुचु जुइक च्वने मास्ति मवया, भचा खुल्ला थासय् वने अय् इच्छा नं दुपिं दयेफु। व नं दयेफु। मूल खँ ल्हायेगु खःसा ला थन मेन झीसं थःगु छेँय् समस्या धइगु गु जिं धयाच्वनेमाःगु जरुरी मदु। झी तःधंगु समस्या व चाहिँ गबलय् तक दइच्वनी, अबलय् तक थ्व खनाच्वनी झीसं। छितः यक्व सुभाय् बियाच्वना, छिसं तसकं गेसुलाःगु खँ, बांलाःगु खँ ल्हाइदिल। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं छम्ह नांजाःम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार भीम तुलाधरजु नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। वय्कःया संगीत ख्यः लिसें वय्कःया लिपांगु वयेत्यंगु छुं छुं म्ये विषयलय् खँल्हाबल्हा जुयाच्वंगु खः। नाप नापं असं बजाःया विषयलय् नं खँ जुल, छाय्कि वय्कः अन जन्म जुयादीम्ह खः। अन विषयलय् नं छुं खँ झीसं ल्हायेमाःगु कथं खँ धया, तर फयांफतले झीसं झीगु थाय् ल्यंकेगु स्वये, छाय् झीगु थाय् दत धाःसा, झीगु भाय् दत धाःसा झी दइगु खः। झीगु थाय् भाय् मदय्काः मेपिं च्वं धुंकाः झीसं अन झीगु भाय् ल्हानाः महत्त्व मदइ थें च्वं। वया लुमंकाच्वना, आः पलख दिपाय्का। स्वकुमि भाजु मय्जुपिं, हाकनं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना ज्याझ्वः झीगु नेपाः च्यानल मार्फत न्ह्यानाच्वंगु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अवश्य नं थीथी कलाकार, थीथी व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यायेगु ज्याझ्वः, थ्व ज्याझ्वः जुया जुल। झी हाकनं कलाकार भाजु भीम तुलाधर नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ, छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। सुभाय्। छि नाप झी नेवाः ख्यः, नेवाः संगीत ख्यःया विषयलय् खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। छगू लुमंके माःसा गु छि न्हापा छुं वर्ष न्ह्यः धाये या छि नकतिनि नकतिनि थ्व संगीतय् गु लोकंह्वानागु खः, व झ्वलय् छिगु छुं भचा लुक्स नं ला छुं कथं नयाँ कथं खने दु। छुं म्युजिक भिडियोलय् मोडल जुइगु या हिरो जुइत छुं अफरत अथे वः कि मवः न्हापा? छुं म्युजिक भिडियोलय् ला जिं मेपिनि म्हितःगु खँ जुइ हे मखु नि म्युजिक भिडियोलय्। थः हे म्युजिक भिडियो याना? थः म्युजिक भिडियो जि थः हे च्वना। तर नयाँ कथं छुं अथे अफर? छुं मवः। छुं मवः अथे। तर धात्थें धाये संगीत ज्ञान गथे कि संगीत सय्केत चाहिँ शास्त्रीय यक्व माः धाइ, हरेक किसिमं सरगम माः धाइ, उ ज्ञान छिसं कायेगु ह्वःताः छु लाक? व हे ला जिं धाइ नि, जिं क्लासिकल चाहिँ स्यंगु मरु, मखु ला, स्यनेमाःगु खः, स्यंसा अझ उसिकें सिक्क सिके बांलाइगु खः। तर जिं गुलिं यानाच्वनागु हे थः हे सेल्फ प्र्याक्टिस याना। Self defence. जस्तै कि थ्व म्ये जक मखु कि जिं ला नारायण गोपाल म्ये नं हाला, छेँय् ला गजल नं हाला। व ला छेँय् आः थौंकन्हय् ला न्हापा न्हापा थें मखु। न्हापा न्हापा सा थःम्हस्यां थाना हालेमाः, आः थौंकन्हय् अय् जमाना मखु, थौंकन्हय् ला भयभर कारोकी दु छं। सिके अःपु का, कारोकी दु चाहिँ थ्व चाहिँ एकदमै बांलाः, खालि ट्र्याक हाय्कल, थःम्हं प्र्याक्टिस यात। फुक्कसित सुविधाजनक जुल नि थ्व ला, मखु ला। व कारणं जिं नं जिगु च्यानल, जिगु च्यानल खोले यानातयागु दु, सायद छिकपिन्सं न्हाचः धायेमाःगु खँ खः, जिगु च्यानल भीम तुलाधर धकाः युट्युबय् स्वयादिसँ, सब्स्क्राइब यानादिसँ। छम्ह कलाकारतय्त चाहिँ व सब्स्क्राइब यानाब्यू रे, उइ लागि चाहिँ एकदमै भगवानं उइत छगू आशीर्वाद ब्यू, वरदान ब्यू। छगू धायेगु खःसा जस्तै भीम तुलाधर जु कलाकार, छम्ह कलाकार जु नातां थः फ्यान फलोइङ गुलि तक दयाच्वंगु दु? अले हानं छगू मेगु प्रब्लम, जिगु फ्यान फलोइङ चाहिँ, जिं युट्युब च्यानल चाहिँ बांलाक सक्रिय जुयाः चाहिँ थ्व हे कोरोना टाइमय् तिनि सुरु यानागु। खास चाहिँ पहिला यानागु जूसा जिगु नं सायद थ्यनेधुंकल जुइ सब्स्क्राइबर। अबलय् तक जिं वास्ता हे मयाना। थ्व युट्युब धइगु नं थ्व गबलय् स्वइ, सुनां स्वइ, गबलय् भ्युज थ्यनी, गबलय् इन्कम जुइ धइगु चाहिँ बिचाः हे मयासें वास्ता मयाना। अले त जेम्स प्रधान खः थुकी अप्वः व सल्लाह बियाच्वं, खोले, खोले, खोले यायेमाः, खोले यायेमाः धाःबलय् अले थ्व ठ्याक्क लकडाउन टाइमय्, ज्याझ्वः मरु टाइमय् का अय्सा युट्युब च्यानल खोले धकाः चाहिँ अब 2 वर्ष तिनि दत खोले याना। व कारणं भचा ल्यूने लात वरी। थःपिन्सं लिपा थू धायेमाल का। अझ युट्युब च्यानल जक खोले याना मगाः, थन अझ नं थ्व टेक्निकल्ली झीसं मथू चिज यक्व यक्व दु। यक्व दनि। झीसं फुक्कं चिज थःके आइडिया दयाच्वनी मखु, सियाच्वनी मखु। झीसं थौंकन्हय् गन थ्यने धुंकल थ्व, मतलब टेक्नोलोजी गन थ्यने धुंकल नि। यक्व पाय् धुंकल। यक्व पाय् धुंकल। अझ यं खँ चाहिँ झीसं युट्युब स्वयाः नं सय्का तयेमाः, न्यने तयेमाः, न्यंकन चाहिँ यायेमाल का। थ्व दुने संगीतय् खँ ल्हायेमाःसा गथे कि न्हाचः नां कयादिल छि वय्कः हनेबहःम्ह जेम्स प्रधान जुल, अथे नं हनेबहःम्ह सन्ध्या श्रेष्ठ जु, वय्कःपिं जुल। छि यक्व टिमय् नापलाः च्वनीपिं कलाकारत खः। वय्कःपिं नापलाइबलय् गज्याःगु संगीत ब्वलनी, या छिकपिन्सं लाइभ नं यक्व यानाच्वनादीगु दु। अखुन छुं ला न्ह्यः या छुं महिना न्ह्यः नं क्वचाःगु थें च्वं। व गज्याःगु गज्याःगु संगीत खः, गन गन छु यानादिया? व साधारण प्रोग्राम खः, क्लब स्लब पति, व आः छगू, गबलें पोखरा, गबलें थुकिं, गबलें उकिं, अय् वंत जुयां तुं च्वनी, व लाइभ परफर्मेन्स नं जुयाच्वंगु लाइभ परफर्मेन्स व थीथी पोखरा लगन थासय् पिहां वंगु व, अय् चाहिँ जुयाच्वनी, जुयाच्वंगु दु। व चाहिँ जिमि प्यम्ह न्याम्ह सिंगर दइ, गबलें खुम्ह नं दइ, गबलें न्हय्म्ह नं दइ। अय् चाहिँ टाइम टाइम चाहिँ प्रोग्राम चाहिँ जुयाच्वंगु दु। मजू धकाः चाहिँ टोटली बन्द जूगु चाहिँ मखु। छगू धायेमाःसा गथे कि थ्व झी खस भाषा व किसिमं टुर वनेगु धाःसा टुर यक्व जुयाच्वंगु दु। न्हाचः नं झी नेपाल भाषा छुं किसिमं स्पोन्सर मगाः मचाः खँ पिहां वइ। तर अथेसां धायेगु खःसा झी नेपाल भाषा नं अझ नं थाकु धाइ थुगु संगीतय् धाये, या फिल्म क्षेत्रय् धाये, या मिडिया न्ह्याकाच्वंपिं धाये, थ्व नेपाल भाषा जक थाकु। झीत छाय् थाकु जुइ झीत थ्व? व न्हाचः धाये नि थ्व हे खँ। थाकुइ धइगु मेन आर्थिक अवस्था का। खः, थ्व नेवाः ख्यःत थ्व स्पोन्सर बीत मौत बी मंमरेकियु, या नेवाःतय्सं बी मौ, व कारण छु खः? कारण छु धाःसा नेपाल जिल्ला यक्व दइ। मानौं कि नेवाः भाय् थूपिं चाहिँ कम जुल। व जुइसाथ के स्पोन्सरं चाहिँ भचा अन थाकय् च्वय् क्वय् जुइ हे जुल नि। तर अथे जुल धकाः चाहिँ झी सुंक च्वना चाहिँ मज्यू हो। त्वालय् त्वालय् जिं न्हाचः धया नि। ठीक जू, पारिश्रमिक कम जूसां न्हून्हूपिं पिकाये माल। मखु ला। वये माल, न्ह्याः वये माल का। सुंक च्वना, च्वन च्वन धाःसा अथें तुं हे सुंक च्वनी जुइ। व ला झन हे छगू धाये, झी थासय् झीसं स्पोन्सर काये मफु धाःथें नं, छगू जिं ज्याझ्वलय् जिं व नं धाये कि नेपाल भाषा पत्रिका आः नं उलि धिबा स्वर्ग तिनि। तर गु रूपं मेमेगु पत्रिका थें न्ह्याः वनेमाः या गु पिहां वःगु म्यागजिन थें न्ह्याः वनेमाः मफु झी। तर झी नेवाः ख्यः नं अथे जुयाच्वंगु दु। तर झी नाप च्वंगु जःलाखःला देशय् थःथःगु भाय् थुलि बल्लाः, थुलि बल्लाः कि इमित हरेक कथं ग्वाहालि दु। इमि भाषापिन्सं झी थःगु थासय् झी नेवाःतय् गालय् च्वनाः झीसं ग्वाहालि काये मफु। तसकं विडम्बना मखु ला? व तसकं विडम्बना खः। थ्व चाहिँ जिं खनाच्वनागु चाहिँ व झी नेपाल भाषा थकाय् धइगु चाहिँ आः थौं झी नेवाः भाय् स्यूपिं 100य् 10% दुसा उइत नेवाः भाय् थूपिं कम से कम 50-60% थ्यंके माल का। अले थ्यन नायः तिनि, ए, थ्व नेवाः न्यनीपिं दु, स्वइपिं दु, अय् जुइ नि, व थ्यंकेत ला थाय् थाकुइ तिनि। अय् मेन पोइन्ट चाहिँ उकी वने माल का। फुक्कं सीके माल। छगू व थौंकन्हय् ला छेँय् छेँय् व ला न्ह्याबलें छु थ्व हे खँ छु दोहोरिने च्वनी। गुलि छेँय् ला नेवाःतय्सं थः मचाखाचातय्त नेवाः भाय् मस्यूपिं गुलिमछि दु। कारण थ्व हे का। नेवाः भाय् स्यनेत क्वय् लाइ ताय्केगु खः ला गय् खः मस्यू। वास्तव व ला मखु। व मांबौपिं नं कमजोरी। कमजोरी मांबौपिनि दु थन। वय्कःपिन्सं बांलाक ज्ञान अले भचा तःधिकः जुइका स्यनेत स्वइ खः वं लाये मफु, भाय् लाये मफु। जुया जुइ नि, मचांनिसें ल्हायेमाः, उइ नैसर्गिक अधिकार त वं हनन याना, लिपा वं बी याये फइ ला व। छि ला आखन छेँय् गुलि तक मस्त नाप खँ जुल? थन ला झीथाय् ला फुक्कं नेवाः खँ ल्हाइ। नेपाली, हिन्दी, इंग्लिश ला व अथें सइ, हिन्दी ला टिभी जक स्वल ला सइ, इंग्लिश ला थौंकन्हय् मस्त धयाच्वने हे म्वाःल। मेमे भाय् ला व स्यनावना जुइ, कोरियन सय्के ला, चाइनिज सय्के ला, स्यं थाय् दु नि। नेवाः भाय् स्यं, छम्ह नेवाः नं नेवाः भाय् स्यं न्यनेमाल ला झीत गय् जुइ। व थें कार्टुन छुं जुइ मखु जुइ ला। न्यनेगु कथं, खना स्यूगु कथं, जस्तै आखन म्ह्याय् नं संगीतय् आपालं नुगः क्वसाःम्ह, म्युजिक सय्काच्वनादीम्ह खः, वय्कः छु यानाच्वनादीगु? म्युजिक धकाः अथे प्रोफेसनल हिसाबं वनाच्वंगु मखु, स्कुलय् व सितार स्यन, सितार स्यंगु कारणं छगू मालश्री धुन नं यात, तार दाइ खः वय्कः, टिचर, गुरु। अथे का गुम्हेसियां गेम पति उलि इन्ट्रेस्ट दइ, गुम्ह छगू थःगु दइच्वनी धाये म्ह्याय् चाहिँ म्युजिक भचा इन्ट्रेस्ट दु। अले न्हाचः धइथें अले कारोके इंग्लिशय् वं थः हालाः तुं च्वनी। उलि हालिउ नं अब भचा उ ला सौख ला न्ह्याम्हेसियां नं दइ, तर उया नं दुनेंनिसें दुगु कारणं वं उखुन्हु तिनि निगू स्वपु चाहिँ युट्युबय् तइ नं ब्यूगु दु। उया कारोके, व कारोके, छगू चाहिँ पियानो दइ, अय्‌नं निगू स्वपु भर्सन वं तःगु नं दु। अथे प्रोफेसनल वने हिसाबं मखु कि, छगू सौख हिसाबं धायेमाल का। अथे चाहिँ इन्ट्रेस्ट दु। थ्व सौख थःथासय् दु, संगीत नं वय्कःसय् मं दु जुल। तर व थें नं जस्तै छगू इलय् न्हापा छि इहिपाः मजू टाइमय्, गु इलय् इहिपाः जुल, छिगु म्ये प्रति या छि प्रति छि तिरिमय्जु गुलि तक प्रभावित जुल? थ्व अयंपति थ्व गय् धाःसा थ्व चाहिँ यक्वस्यां बिचाः याइ लभ म्यारेज, अयं छुं मखु, जि छेँय् मांप्रति, छेँय् प्यारेन्ट्स प्रति जिगु पुरा विश्वास दु कारण जि छेँय् थुकी जिम्मा पुरा छेँय् बियातःगु जूगुलिं छेँय् नं छु धाल, जिं व अनुसार म्यारेज यानागु खः। धाइला छितः कलाकार खः धकाः गु छि नापलायेगु झ्वलय् व इलय् लुमंकादीबलय् छगू न्ह्याइपुगु खँ, व खँस कनादी ला, व मतलब छि कलाकार खः, ए फलाम धकाः धाइला, वय्कःयात गज्याःगु अनुभव जुल या छितः गज्याःगु अनुभव जुल? अब आजकल अरू अयं ला खास स्वये मरु, मतलब, अब जिं न्यना मन्यना अयं छाय् धाःसा छि नांजाःगु न्ह्यः इहिपाः याःगु खइ नि। व ला खः, व ला एक दत, मतलब। छि तिरिमय्जुं छु धायेगु यां धाल का? अयं छुं हे खँ मजू। छि गुलि तक फ्यान खः ले? जि फ्यान। छिगु फ्यान, छि तिरिमय्जु गुलि तक फ्यान जुयादी? जि अयं न्यने मन्यना। जिगु फ्यान खः ला नं मन्यना नि, जिं न्यनागु नं मरु नि। मतलब वय्कलं छिसं आपालं म्ये हालादीगु झ्वलय् चाहिँ जिगु, छिगु म्ये थ्व तसकं यः, जि थ्व थ्व धकाः छुं अथे धाये, अथे याना मदी? सायद अथे ला छुं मरु थें च्वं, दुसा ला जिं अयं छुं खँ दये, अयं खास चाहिँ छुं मरु थें च्वं। सायद जिगु म्ये मन्यं नं जुइफु, ब्याहा जुइ। अथे नं जुइफु। आः मेगु धायेमाःसा स्पेसल झी नेपाल भाषा ख्यलय्, छिं ताः इलं सनाच्वनादीम्ह खः, खस भाषां नं उखें सनाच्वनादीगु दु। नेपाल भाषा ख्यलय् छिसं भचा बिस्कं ह्यूपाः हयेमाःसा छु याये बिचाः दु छि? नेपाल भाषायात ह्यूपाः हयेगु धकाः आः झीसं, जिगु खँ, जिं खनाच्वनागु व हे कि थौं झिम्हेस्यां खँ ल्हाःसा कन्हय् उसिकें डबलम्हेस्यां थुइका यंके माल, नेवाः भाय् थुइके माल, फुक्कसियां सय्के माल, मखु ला। व अनुसार चाहिँ जुयाः वंसा तिनि, जस्तै कि दु थन, अय्‌पिं नं दु कि गैर नेवाःतय्‌सं नं नेवाः भाय् ल्हाइपिं नं दु, मरु मखु। थन लोकल च्वंपिं ला अप्वःस्यां जि मुस्मां तक नं खं, व ला फुक्कस्यां खं, मुस्मां त दु, मर्स्यात दु, अझ जापानिज त व ला, किसिम किसिमपिं दु थन नेवाः भाय् सय्‌का वंपिं। झीसं सिकें अझ शुद्ध इमिसं खँ ल्हाइ। छाय्‌धाःसा इमिसं सय्‌का वंगु जुल नि, पुरा ब्वना, मतलब झी ला प्र्याक्टिकलय् वंगु जुल। दु जुल। झी उसिकें अझ इमि अझ पर्फेक्ट जुइ नि अझ नवायु। छम्ह दु जापानिज युना ब्यान्चा फुक्कस्यां म्हस्यू। म्हस्यू जुइ नि। वय्‌कलं नेवाः खँ ल्हाइगुलिं न्ह्यइपुसे च्वं। व टाइम टाइम नेपाल वइच्वनी। तर व भाय् वय्‌कलं सय्‌के जुल, तर नेपाल भाषा छिगु संगीतपाखें भचा ह्यूपाः चेन्जिङ गयो हे मं दु धायेत छिसं? नेपाल भाषा चेन्ज याये छु भचा न्हू क्रिएसन याये फुसा ला एकदम बांलाःगु खः। व यायेत चाहिँ भचा व हे खः, म्ये मल्येच्वन धायेवं ला, छगू समय मवइच्वन धायेवं ला, व कारणं न्हू म्ये हये मफइच्वंगु दु। तर गन तक लय् जू, व न्हू म्ये मवःसां थ्व छ न्हूगु छेँय् नं चाहिँ जिं स्वले व छुं नं छु उकी चाहिँ जिं कुतः यायेका, उकी छुं बांलाक उत म्युजिक भिडियोपाखें गय् याना गय् याये चाहिँ यक्व जक दय्‌कां मज्यू, बरु क्वालिटीवाला छपु दय्‌कल धाःसा मखु ला। थ्व म्ये नं क्वालिटी खः। थ्व झी छ न्हूगु छेँय् म्ये छु ल्हातय् गय् ल्हाःगु खः ले थ्व म्ये? झी नांजाःम्ह कवि दुर्गालाल श्रेष्ठपति म्ये। व थ्व म्ये चाहिँ लगभग थ्व न्हापा हालातःगु रिचिज चाहिँ लगभग अथे 20-22 वर्ष दत जुइ। जि अले दुर्गालाल मास्टर साहेबके थ्व म्ये द यल, जिं थुइत कम्पोज याल धइला दुर्गालाल मास्टर ज्यू का धाःगुलिं जिं अबलय् यानागु जुल। आः थुइत चाहिँ अबलय् मेगु किसिमं वंगु जुल, स्वम्हेस्यां हालातःगु। आः थुइत चाहिँ अझ नं बांलाकेगु कुतः यानागु, उसिकें नं बांलाकेगु याये बिचाः यानाच्वनागु दु जिं थुइत चाहिँ। अय्‌जूगुलिं थ्व म्ये चाहिँ छुं विशेष दु का थ्व म्ये चाहिँ। अवश्य नं छिगु पलाः अझ सुथां लायेमा, अझ संगीत ख्यः, छिगु ख्यः आपालं बांलायेमा धइगु मनंतुनाच्वना। झीगु थ्व नेपाः च्यानलपाखें थ्व ज्याझ्वः मार्फत छितः चिचिधंगु द्वलफा छगू देछानाच्वना। सुभाय्, थुके च्यातुइस च्वंनि चिज ला। आः दकलय् लिपा झी स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छिगु नुगः खँ छुं तयादी कि? आः झी थ्व कार्यक्रम अन्त्य अन्त्यपाखे थ्यने धुंकूगु कारणं, झीगु थ्व झीगु नेपाः च्यानल स्वयादीपिं सकलसित छिकपिन्सं याउँक न्ह्यइपुक स्वयादिल। उकिया लागि यक्व यक्व सुभाय्। नाप नापं आः थ्व झीसं आः थौंकन्हय् छगू गय् दु धाःसा, थौंकन्हय् थ्व झी च्यानल प्रति नं छगू प्रब्लम गय् दु धाःसा, मोबाइलय् मनूतय्‌सं युट्युब स्युट्युब स्वइ, अनेकं स्वइ, झीगुपति च्यानल प्रचार मगाःगु नं दु कारण चाहिँ मखु ला। गुलि नं छु, नेवाः थ्व झीगु नेपाः च्यानल नं स्वयेमाः धकाः झीसं प्रचार याना माःगु दु नि। आः खय्‌त ला थौंकन्हय् नेपाली च्यानल थ्व सयौं गुलि 800-900 वटा दु ला मखु ला, व स्वलासा थ्वनि स्वये ला, वनि स्वये ला, वनि स्वये ला। सर्च याये 8 घण्टा ब्वं धाइपिं नं दु का। व स्वस्वं चेन्ज चेन्ज याये वं वं। अले अथे मखु कि सिधा झीगु नेपाः च्यानल धाःगु व दु नि, क्यनी नि, अन थाय् लोगो, मोबाइलय् स्वःसां, याथाय् स्वःसां, उकी दुहां वन धाःसा ला सनाच्वने माल। अय्‌सा प्रचार याये माल। नेवाः भाय्‌त छगू प्रोत्साहन बिउ धइगु नं छगू थ्व थ्वया च्यानल थें थें झीगु नेपाः च्यानलत स्वयाः नं उकिं छगू मनूतय्त यक्व सय्के ज्ञान काये फइ धइगु चिज चाहिँ छगू जिगु आशा खः। अय्‌जूगुलिं चाहिँ हाकनं छकः सकसित यक्व यक्व सुभाय्, छिकपिन्सं याउँक टाइम बियाः स्वयादीगुलिं। उलि धाये, अले आः व न्हूपति म्ये धइगु ला धयागु दु, व न्हाचः नं धाये नं, वयाके द्वरेंच्वने माःगु खने मखु, उलि जक धाये। सुभाय्। यक्व सुभाय् दु छित। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौं तसकं नांजाःम्ह, लोकंह्वाःम्ह, हनेबहःम्ह कलाकार भीम तुलाधरजु नापया खँल्हाबल्हा छिकपिन्सं स्वयादिल, न्यनादिल, अले छिकपिन्सं यय्‌कादिल धइगु भलसा कयाच्वना। उकथंया व्यक्तित्व, उकथंया थीथी नेपाल भाषाय् थःगु योगदान बियाच्वनादीपिं, थःगु हिस्सा हाय्‌काच्वनादीपिं नापया खँल्हाबल्हा अवश्य ज्वना वयेगु जुइ हाकनं झीगु नेपाः च्यानल मार्फत। अय्‌जुयाः छिकपिन्सं थ्व च्यानलयात नुगलय् तयादिसँ, सर्च यानादिसँ, स्वयादिसँ, यय्‌कादिसँ। छिकपिनिगु हःपाः तिबः मतिना जिमित अवश्य माः। छिकपिनिगु साथ जिमित न्ह्याबलें माः। थ्व हे लुमंकादिसँ, थ्व हे धासें जिपिं सकल पुचःयात उजं बियादिसँ। लिपा हाकनं नापलाये जुइ। थौंयात बाय्, सुभाय्।